भैया। आए। अब्बड़ दिन में मिले ना हमन। हो। चल, जय जोहार कर लेतन भैया। चलो। आए। या, कति चल देगा? या। अरे। फिर से। ए, जय जोहार। हमर सबो गड़बड़ होत भैया, सोझ सोझ में नहीं बने। नहीं बनाते हैं। उल्टा करके जोहार करबो। तब बनी। मैं ओती कर, हाँ, हाँ। मैं एती कर। चलो, जय जोहार है भैया। जय जोहार। ये दे। सीधा काम नहीं बने ना। सीधा नहीं बने। एकदम बन गए। उल्टा बन गए। हाँ भैया, सीधा सब बने बने हे ना? सब बने बने भाई। अउ आते धुर आए हन। हाँ, हाँ। त महू सीख जातेंव, नानमुन ला धर लेतेंव आपके, अइसे कहिके बात ला आए हों भैया, कहीं सुनाते। अइसे? हाँ। त सुनबे चे? सुन लेतेंव। अइसे? हाँ। ले तो सुन। हाँ। क्या बात है, क्या बात है, कड़वा आवाज है। वाह। नहीं, मतलब, सुर में हे आवत हे, अइसे कहा दिया। हाँ। अइसे बोलना था। पड़वा की पड़ रहे हमें। नहीं, आवत हे, आवत हे, सुर में आवत हे। आवत हे ना? हाँ, आवत हे। कि सरस्वती ने स्वर दिया। स्वर दिया। कि सरस्वती ने स्वर दिया। स्वर दिया। और गुरु ने दिया ज्ञान। ज्ञान। माता पिता ने जन्म दिया। जन्म दिया। ये रूप दिया भगवान। अरे वाह भैया, वाह भैया, ये बड़ा बड़ा ज्ञानी निकले भैया। मैं नीचे बोले इसने अड़हा समझत रहेंव भैया, भारी दिमाग वाले हस गा। त ते मोला अड़हा समझथस रे? नहीं, गाँव मन का हे, त महूँ कहि परत रहेंव। वाह, देख ले। सुन ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ए, कैसेट फंसत ना भैया, वो पुराना डबिंग ला सुने रहे हो। आजकल के जोक्कड़ मन नहीं सुनाए ना, तो पुराना रील वाले ला, अइसे वाले सुने रहे हो। हाँ, अच्छा। हाँ, वही सुनाए था। अउ गाँव गाँव तोर मइके भैया। आए? हाँ। अउ दूर देश ससुरार जी। कहाँ के हे? हाँ। अउ गली गली म तोर धगड़ा खड़े हे। अउ घर घर लइका बियाए जी। अरे अंधरा। ए माँ कसम मार दिस यार, बेकार आदमी हे। एती आ। काय? ए चार गंगा आघू म हवय। के गंगा? ओकर आघू म त इसने बोलबे रे। अच्छा, ये बता, ए के गंगा के? फिर से बोला, चार गंगा। ए चार गंगा हरे हा। एक, दो, तीन, चार। ठीक, ठीक। अच्छा, तो वो रेमंड वाले घलो गंगा हे? अरे अंधरा। तो नहीं, वो बइठे हे, नाक बोहात, पोंछ लेना ला। अच्छा, वो मेछा वाले घलो गंगा हे? अरे, उसना बात न रे। हाँ? ए हा समाज गंगा हरे हा। अच्छा, समाज गंगा हे। समाज गंगा हरे। अलग गंगा हे। अलग गंगा हरे। अच्छा, दूसर वाले गंगा हे। गंगा हरे, हाँ। ठीक हे, तो मैं डुबक के आत हूँ फिर। अरे हाँ, डूबते वाला गंगा नो हे रे। अच्छा, वो उसनो गंगा नो हे? उसनो गंगा नो हे। त कैसन गंगा हे भैया? ए हा समाज गंगा हरे। हाँ, हाँ, समाज वाले गंगा हे। ए हा समाज वाले गंगा हरे। ए बता रे। हाँ। ते जगह जगह में मइके कहाथस। अच्छा, हाँ, अउ जगह जगह में का ससुराल कहाथस। हाँ, हाँ। त ए हा तो मोला समझ नहीं आइस। वो छोटे मोटे बुद्धि के बात नो हे ना। ए हाँ भैया। हाँ। गाँव गाँव तोर मइके। अरे कहाँ रे, बता पहली। अरे ट्रांसफार्मर लगे हे ना, जहाँ ट्रांसफर होथे बिजली जी। हाँ। अरे गाँव गाँव तोर मइके भैया। हाँ। अउ दूर देश ससुरार जी। ये कहाँ रे? कोरबा नो हे, ऊंचे लेता हे। अच्छा। तो कोरबा ले लाइन हे तेन? तेन हे। अच्छा। अउ गली गली म तोर डउका खड़े हे। हाँ। ये कहाँ रे? ये खंभा नो हे का? अच्छा, खंभा, खंभा। हाँ, हाँ, हाँ। इसमें कतो से मतलब, अउ नहीं। हाँ। अउ घर घर लइका बियाए जी। ये कहाँ रे? वाह, कभू छोटे वाले लट्टू, कभू बड़े वाले लट्टू, हाँ। कभी 6 वाट के, कभू 18 वाट के लट्टू, इही ताय गो। अच्छा, घर घर जो लट्टू लगथे। हाँ। अच्छा। मोला इतना बेकार समझता। अरे। अउ अपन इतना बेकार आदमी देख, इतना भोंदू आदमी, बॉम्बे जात रहय, बॉम्बे जात रहय ना, रेलगाड़ी में देखिस, बॉम्बे मेल लिखाय रहय, बॉम्बे मेल लिखाइस ना, सट ले अपन चघ गे। अउ बाई ल का कहाथे हमर घर भौजी ला, बॉम्बे फीमेल आही वो, त चढ़ के आबे कहाथे। ए, हाँ, ओ दरी के बात हरे बे। दादा, समझदारी होना चाहिए। अउ जइसे गिस बॉम्बे में, पुलिस वाले भड़क गे। का कथे, कस रे बाबू, बॉम्बे असन शहर में अपन बाई ल 8-8 दिन, 10-10 दिन छोड़ दे हस, हैं? तोला जुर्माना लगही 1000 के। अब का कहाथे, 1000 8 दिन के जुर्माना लगही साहेब, मोर कर तो चिल्हर नइ हे, 8 दिन अउ रख ले कहाथे। अइसे हमर भैया भोंदू गा। अरे, ए हा, ओ दरी के बात हरे ना। हाँ, त का करत रहे ते बम्बई जाके? मैं, हाँ? हाँ। जब मोर नाम ला बम्बई के मन सुनिस। अच्छा, तोर नाम ला सुनिस ना? मोर नाम ला सुनिस। कइसे करिस? मोला किथे तुरंत आ। मैं तुरंत बम्बई गेंव। चल दे। चल दे। हाँ, तहाँ ले। बम्बई के मन किहिस। का किहिस? ये तो जानत हवस। हाँ। बढ़ई मनखे हरंव। हाँ, हाँ, बढ़ई तो आथे। है नहीं? हाँ, बड़े बड़े खटिया मन ला, हाँ। लोहिया मन ला बनाय हे। बनाय हे। हाँ। तो बम्बई के मन किहिस। अच्छा, बम्बई के मन किहिस। मोला किहिस। का कहिस? अरे भैया, हाँ। तेहा हमर बम्बई बर हाँ, हाँ। अइसे खटिया बना। अइसे खटिया बना। जेन खटिया में पूरा बम्बई के मनखे मन सो जाय। बम्बई के मनखे मन सूत जाय, अइसे खटिया बना के। मोला उसने किहिस। ते थर्रा गे होबे। थर्रा नइ हों। अरे। बौसला धरेंव। अच्छा। अउ छकाछक छोले नहीं। हाँ। 4 दिन में खटिया तैयार हे। 4 दिन में खटिया तैयार। अरे, ओहा तो बौसला हा खाय धरहा नइ रिहिस हे भाई। हाँ, हाँ। ओकर पाय 4 दिन लग गे। अच्छा। नहीं, ए हा तो मोर बर 2 दिन के काम हरे हा। ओ, 2 दिन में बना देते। हाँ। हाँ। ओकर बाद नहीं। हाँ। जब मैं खटिया ल बनाएंव, हाँ। त अभी लॉकडाउन लगिस हे भाई। हाँ, अभी कोरोना वाले। हाँ, लगिस नहीं। हाँ, लगिस हे। त जब लॉकडाउन लगिस नहीं, हाँ, हाँ। त जतका भी बम्बई के मनखे रिहिस हवय, हाँ। मोरे बनाय खटिया में सोरिस बे। ना? हाँ। त ते हा जब बना के आएस नहीं, हाँ। सब आदमी बक खाय परे रहय भैया। कइसे? सब लकड़ी तो खटिया धरे रहय। हाँ। जब 2 साल के लॉकडाउन रिहिस ना, हाँ। मैं घर में नेवार बनात रहेंव। तो नेवार ला कइसे करे जी? अरे तो खटिया बनाय हस त तोर धगड़ा ले, ओमे नेवार ला कोन गुथही? मोरे नेवार ला गुथ के सब सुते रहय। अरे साले, मैं फेंकू कहत रहेंव, ए तो मोर बड़े दादा निकल गे। अरे काय कह सकते हैं, ओला यार, ए भारी चुगला आदमी हे, मोर बारे में कुछ भी बोल देथे, मैं बतात हंव। हाँ। हाँ, सबले बड़े गोल्लर ही हे। अब एक बता, हाँ। ओ दिन गे रहे ते हा। कहाँ? शहर गे रहे। गे रहे हम। गे रहे त ते हा कपड़ा दुकान में देखेस नहीं, कइसे झगरा होवत रहिस? देखे थंव। ओ का हे, गे रहे ना, हाँ, हाँ। त झगरा ए पाय के होवय। का पाय के? हमर जहाँ हमन बइठन नहीं, हाँ, हाँ। ते मेर दू ठन कपड़ा दुकान हवय। दू ठन? दू ठन। हाँ। तो कपड़ा दुकान वाला जेन अंकित कपड़ा दुकान हवय। अच्छा, अंकित कपड़ा दुकान। परपोड़ी में। परपोड़ी में। हाँ। हाँ। तो अंकित कपड़ा दुकान वाला ह एक ठन का लिखे रहय बोर्ड म? हाँ, का लिखे रहय? सियान के कपड़ा में हाँ, हाँ। लइका कपड़ा फ्री। फ्री? हाँ। त ते तो उहिचे कमात रहेस ना कपड़ा दुकान में? त उहें कमात रहेंव। त वो तोर मालिक ला काबर मारिस दनादन सब कोई? उही बात ला बतात हंव तोला मैं, हाँ। हाँ, कइसे? ओमे लिखाय रहय सियान के कपड़ा में हाँ, हाँ। लइका कपड़ा फ्री। फ्री। जतका भी गांव के मनखे रिहिस हवय, हाँ। सब कोन ढपेल दिस। आगे दुकान में? आगे दुकान में। हाँ, तहाँ ले? अउ किथे, हाँ। ओ सियान के कपड़ा सस्ता मिलत हवय। हाँ। 50 रुपया में। हाँ। अउ ओकर संग में लइका कपड़ा फ्री। फ्री, हाँ। अब सब किथे, हाँ। सियान के कपड़ा देखा। हाँ। सियान के कपड़ा देखा। हाँ। तो अंकित जो हवे नहीं, हाँ। कपड़ा दुकान वाला। कपड़ा दुकान वाले हा। तो वो जब सियान के कपड़ा कहिस नहीं, हाँ। तो जोन मरे ला ओढ़ाथे जी। पीताम्बरी। पीताम्बरी, उही धरा दिस, अउ 20 रुपया पीताम्बरी, हाँ। अउ 20 रुपया लइका कपड़ा, अउ पैसा लेवत कतका? 50 रुपया। मैं समझ गया भाई, पोस्टर के आजकल जमाना हे। हाँ। जे लिखत हो तेन ला बने बने लिखा ददा, हाँ। अउ देथा तेन ला घलो बने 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 देवा। आय? हाँ। उसने किथों भैया। त ये बता। काय? आहा, लॉकडाउन में तोर का काम चलत रहिस जी? मोर? हाँ। मैं मोला क्या भैया? हाँ। मैं ना वैज्ञानिक बनहूँ किथों भैया। आय? हाँ। वैज्ञानिक? हाँ। अच्छा, ये बता। काय? त आज तक तैं कुछु प्रयोग करे हस रे? वाह, मैं बनाए हों ना जी, ये बड़े बनाए हों कोठार में। काला? अरे, लॉकडाउन रहिस अभी। हाँ, हाँ। 2 साल के मोर पेपर के बचे रहिस। हाँ। लॉकडाउन के चक्कर में पास हो गए हों। हाँ। ऑनलाइन। अच्छा। 95%। अरे दादा रे। कौन लाता है? मैं किथों लाके दौड़ रहा है। हाँ। 95 पाते रहो का? पाते रहो। तो ओखर बाद वैज्ञानिक बनहूँ कहिके निकलेंव भैया। हाँ। हाँ, कोठार में बनाए, मिसाइल बनाए, बड़ा जन साले ये रोटा के। अच्छा। हाँ, मिसाइल बनाए। अउ ना। हाँ। वो देखत हंव, वो दाऊद इब्राहिम ला देखत हंव, जइसे देखहूँ नहीं, सड़ाक ले ओखरे ऊपर प्रयोग कर दूँ। अच्छा, त ये बता, हाँ। मान लो कहूँ वो जोन इब्राहिम कहाथस नहीं, हाँ, हाँ। तेहा कहूँ नहीं मिलही। नहीं मिलिस। त ओला कहाँ प्रयोग करबे रे? अरे, गांव जन खुल्ला में शौच करथे नहीं, हाँ। माँ कसम ओकरे ऊपर प्रयोग कर दूँ मैं यार। सब घर तो आजकल शौचालय बन गे हवय। रहन दे, शौचालय मन में भूसा भरा हे। सांझ होही 6 बजे, सब ला देखबे लोटा धर के निकले हवा खाए बर। ओ सही बात हे रे। फिर? नाम मात्र के शौचालय हे। शौचालय। कोनो छेरी बांधत हे। कोनो भूसा धरत हे। कोनो पठरू बांधत हे। भाई के, भाई के। है नहीं? हाँ, ओ भैया। हाँ, हाँ। जब ना हाँ। मैं देखेंव मसाला ला। अच्छा। जब बाजार ले लाएंव, हाँ, हाँ, हाँ। काय गड़बड़ी हो गे गा छोटे से। पैसा नहीं। मसाला जब मैं लाएंव ना, हाँ। बाजार ले लाएंव, हाँ, हाँ, हाँ। बढ़िया से कुचरेंव। मसाला ला। हाँ। अच्छा। एकदम पीसेंव। एकदम। एकदम लोढ़ा में। हाँ, हाँ, हाँ। अउ छान के। अच्छा। मस्त निचो के। ओहो। अउ सुखोए बर चूल्हा पाट में मड़ा देंव। ओ मसाला ला। मसाला ला। हाँ, हाँ, हाँ। अउ जइसे मैं बाजार ले लानेंव कुकरा ला। अच्छा। तोर बहू जम्मो मसाला कुकरा में डार दिस भैया। ओ मिसाइल कर रहा है? हाँ। अच्छा, ये बता, हाँ। ये बहू घलो वैज्ञानिक हवे का रे? अब का बताओं, नवा नवा प्रयोग उहू करत रथे भैया। अच्छा। त ठीक हे भैया, अब ना हाँ। जातेन कहत रहेन, अब लॉकडाउन तो खुल गे। खुल गे हवय, कहे कुछ काम ला कर कर लेते हैं, वैसे ठेलहा बिगारी थन। हवन, हो। है नहीं? हाँ, हाँ। सरकार घलो 150-200 दिन के रोजगार गारंटी दे देती, त उही ल खनत रहिते। उही ल खनत रहिते, हो, हो। वो 100 दिन ले बढ़ात नहीं हे बपरा। नहीं बढ़ावत, कतेक ला बढ़ा डरे। ठीक हे भैया। हाँ। है नहीं? हाँ, ले, ठीक हे, हाँ। अपन दरी बर इसने झन करे करो। हाँ, ले, ले, ठीक हे? हाँ, हाँ। हाँ।